जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे अपन के मोर यूट्यूब चैनल प्रदीप सुमन सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे फलहार के दिन अउ देख सकथो आप मन ह, हमन पूजा पाठ करके शंकर भगवान ला ठंडा करे बर जात रहेन तरिया। तो मोर बहिनी ह व्लॉगिंग करत हे संगवारी हो, अउ ओला बोले में थोड़ा कंफर्टेबल नहीं होय, तो बस वो वीडियो बना दे हे, मैं ह वॉइस ओवर करत हूँ। और व्लॉग थोड़ा लेट आथे, तेकर बर क्षमा चाहत हूँ संगवारी हो, काबर कि तीजा में थोड़ा बिजी हो गए रहे हूँ एती ओती गाँव वाँव में, और वहाँ पे नेटवर्क भी नहीं रही संगवारी हो, जहाँ हमन गे रहेन बॉर्डर में, तो लेट हो गए थोड़ा वीडियो ह। आप मन मया दुलार इसने बनाए रखू। तो संगवारी हो, अभी पहुँच गए हमन तालाब, और देख सकथो बुआ अउ मैं हमन नीचे उतरे हन भगवान ला विसर्जन करे बर। तो विसर्जन कर दे हन संगवारी हो। यहाँ पे थोड़ा सा उतरे उतरे के उतना दिखत नहीं है, पथरी वथरी से छोटे से रखाय रिस पथरा, वहीं जाके ठंडा कर देन भगवान ला। अउ एकर बाद हमन घर जाबो और फरहार करबो। तो मैं तो उपास नहीं रहे संगवारी हो, मोर घर में नहीं चले तो मैं उपास नहीं रहे हूँ। खा पी के मस्त रहे हूँ तीजा ला, मजा आ गे। वैसे मोला रहे के इच्छा होथे, लेकिन नहीं चले हमर घर में तो फिर नहीं रहा मैं, हाँ, शुरू से नहीं चलत हे, मतलब दादा। तो अभी हमन भगवान ला ठंडा कर देन संगवारी हो, और देख सकथो हमन वापस जात हन घर। और कौन कौन आए रहेन, मोर बहिनी छोटे वाली और बड़े दीदी और बुआ और एक जो बड़ी माँ है वहू आए रहे संगवारी हो। बेटा स्वांस, क्या खा रहे बेटा? अरे बाप रे, सूजी खा रहा है वो मिर्चा भजिया। अरे वाह, चुच्चू लगत हे। चुच्चू लगत हे। कैसे चुच्चू लगते बेटा? चुच्चू कैसे लगते? नाटक ले रहा है। अच्छा, हाँ, चुच्चू लगत हे। तो संगवारी हो, देख सकथो हमन आगे हन ठंडा करके, अउ अभी सब झन फरहार करत हे। बुआ, दीदी, शीतल, सब झन उपवास रिहिस, तो मन पहली खात हे संगवारी हो। अउ ये जो दिखत हे, वो मोर बड़ी दीदी के बेटा हरे अंकित, वो भी छोटे रिहिस हे, तो हमर हिमांशु बाबू जैसे ही एकदम क्यूट रिहिस संगवारी हो। शकल थोड़ा मिलता जुलता है दोनों भाई के, बचपन के देखबे ना फोटो तो एकदम सेम सेम है। अउ मोर लड्डू बेटा ला देखो कैसे खात हे ददा, सूजी फेवरेट हरे संगवारी हो एकर। अउ देख सकथो का का बने हे, सूजी बने हे और पूड़ी बना रही संगवारी हो बुआ हा, और मिर्चा भजिया बने रहिस हे, और तीजा के रोटी वही कटवा का का बनथे ते सब बने रहिस हे, और सब्जी में सलगा बड़ा के साग, काबर कि उपवास के दूसरा दिन खट्टा खाए के मन करथे, तेकर सेती बुआ सलगा बड़ा बना रही संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर नया व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप सब झन? आशा करते हो सब स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन, तीजा मनात हन। अरे दे बड़े दीदी है। तो संगवारी हो, सुबह के पूजा पाठ करके हमन जात हन अभी फरहारी करे बर बड़े बुआ घर में। अउ ये दे दीदी है मोर, अउ शीतल। जय जोहार संगवारी हो। अउ हमन कैसे लगत हन तीनों बहिनी, कमेंट करके जरूर बताओ संगवारी। जय जोहार संगवारी हो। मोर मंझली माँ संगवारी हो। अउ ये दे बड़ी माँ हर। हाँ, हैप्पी तीजा कहाथे सब्बो झन ला, सब्बो संगवारी मन ला। तो आप मन कैसे मनात हो संगवारी हो तीजा तिहार, कमेंट करके बताहू। अउ ये हरे मोर तीजा साड़ी दीदी दे हे ते वाला। तो चलो मिलता हूँ आप मन ला थोड़ी देर में। तो संगवारी हो, बड़े बुआ घर पहुँच गए हन, बुआ के जेठानी यहाँ। अउ देख सकथो हमन ह बैठ गए हन फरहार करे बर। अउ देख सकथो चौसेला बने हे, ठेठरी कुरमी अउ पटवा भाजी अउ चना दाल के सब्जी संगवारी हो। चौसेला मोला बहुत पसंद है, बहुत दिन बाद खा हो तो बहुत टेस्टी लगिस हे। आप मन ला कैसे लगथे कमेंट करके जरूर बताहू। अउ कौन कौन जानथो पटवा भाजी ला, तेला भी कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो चलो आप मन ह व्लॉग ला म्यूजिक के साथ एंजॉय करो। तो संगवारी हो, बड़े बुआ घरे दे फरहार करत हन। तीजा रोटी खात हन। ज्यादा हो गए, खा नहीं सकत। अरे दीदी, आप संगवारी हो, देखो, पलटन बाढ़ गए, अब फिर से हमन भात खा जात हन। आज पूरा पेट फुल हो गए खा खा के, है नी? बचे को चल फुल करबो। हाँ। अरे सब्बो बहिनी संगवारी हो, हमन पहली इहाँ रहत रहेन त सब झन रहन। आत ना हो। कौन सा पारा जा रहा है? दीदी आज सब झन आत हे। अब मोर बेटू देखो काजर लगा है आज, मस्त सुंदर दिख रहे रे। बाय कर दे, अप्पा कर दे रे। पापा, मम्मा। मम्मा बोल दे। मम्मा। ओ अंकित मन ला देखा दे। हाँ। का हो? हाँ, ए संगवारी, हमर बुआ, बड़े बुआ। सीधा लुगरा पहिने हे बुआ हा, कैसे लगत हे कमेंट करके बताओ। कमेंट। तो अभी हमन नानी घर पहुंच गए संगवारी, और देख सकते हो वहाँ के कुआं है, पूरा ऊपर तक पानी आ गए वहाँ पे। ओ बेटा, नानी का भी कर दे बेटा। जान। ले बेटा, मेरा भी करना, मेरा भी करना, मेरा भी कर दे। ले जल्दी कर। अच्छा। ओहो। ले बेटा, गोड़ ला छू ना बेटा, गोड़ ला। कोकम डालिस वो गोड़ ला। नानी ला तो नहीं कर, तोर मम्मी ला कर, चल। काकरो नहीं करे, सिर्फ ओकरे करथे। ले बुआ कर दे, नानी कर दे। अरे बाप रे। ओहो। हाँ, मेरा। ओहो। हाँ, नानी भी कर दो, नानी कर दो। ओहो। हाँ, खुश हो जाए। हम भी आ दे बेटा। तो संगवारी हो, टाइम पास करे बर हमन देखत हन दीदी के सगाई के एल्बम। और ये देख सकत हो, जो ब्लैक कलर के सूट पहिने हे, वो मैं हरों, और बगल वाली पिंक वाली हे, शीतल हरे। कितना पतली रहेन संगवारी हो दोनों जना, अभी एकदम मोटा गे हन। तो बहुत अच्छा लगे संगवारी हो, पुराना याद, मतलब देखबे फोटो वगैरह तो बहुत अच्छा लगथे। तो ए फोटो में लगभग हमन सबो भाई बहन हावन संगवारी हो। कोई कोई नहीं है, साधना नहीं है और परवीन नहीं है, बाकी सब झन हावन लगभग। तो पुराना फोटो संगवारी हो, देख के हंसी लगथे अभी। और ये हरे शादी के एल्बम, दोनों अलग अलग है संगवारी हो। तो दीदी के शादी के एल्बम भी बहुत अच्छा बने है, देख सकते हो। ये अभी जो घर दिखाओ वही हरे, वो समय बहुत अच्छा रही संगवारी हो, सब झन राहत रहिस वो समय घर में। और ये मैं हरों, छोटे रहे हों तब के फोटो हरे, मोला पापा तैयार करके फोटो खिंचवाए रहिस हे, बहुत पसंद है संगवारी हो मोला ये वाला फोटो ह। तो घर में रहे रहे बोर लग गे संगवारी हो, तो हमन जात रहेन ककरो ककरो घर बैठे बर, बुआ लेगत रहिस हे। और हमन पढ़े हन सब झन यहीं, तो कोई कोई पहचानथे, कोई कोई नहीं पहचान संगवारी हो। और ये देख सकथो हमर स्कूल हरे, इही स्कूल में हमन पढ़े हन। शीतल भी पढ़िस हे, मैं भी पढ़े हूँ, दीदी भी पढ़िस हे। तो एकदम स्कूल ला देख के अपन स्कूल दिन याद आ गे। बहुत मजा करन संगवारी हो, बहुत ही मजा आए स्कूल में। पास में मोला तो ओ समय स्कूल से घर आए के मन नहीं करे, बहुत एंजॉय करे हन। संगवारी हो, तीजा उरक गे, अउ आज लड्डू मन ह घर जाही। मैं बहुत मिस करहूँ संगवारी हो मोर लड्डू ला। ना बेटा, मम्मा बोल दे, मम्मा बोल दे। मोला बहुत याद है संगवारी हो मोर लड्डू बेटा के। आज हम मन घर जाबो वापस अपन बुआ घर ले, मम्मी घर जाबो। ना बेटा, सुंदरू बेटा। नहीं, नहीं बोल दे बेटा, नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं, नहीं मम्मा, नहीं, नहीं। अच्छा, नहीं बोल के पकड़ ले रहा है। हाँ, गुड बेटा। अब पकड़ दे, मम्मा का पकड़, पैसा दी ना। वाह। मम्मा कर दे। ओहो, इधर, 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 इधर। अब कर दे, कर दे। ए, यहाँ कर दे ना, उमा कर दे। उमा कर दे। ओहो। बाय कर दे, बाय। बाय। हाथ दे। अरे, पकड़, पकड़ ले। दोनों मुंह में जमा। अब उमा कर दे, उमा कर दे। वाह, देख, ओहो। ये तो दीदी इसने कोई ना पटा लिया। उमा कर दे, उमा कर दे, उमा कर दे, उमा कर दे। तैयार हो गए। बाय। बाय करो। चलो, बाय कर दे। बाय। हम लोग आ जाओ। बाय। लड्डू घर जा रहा है ना बेटा? बाय। घर जा रहा है लड्डू। बाय। बाय करो। अरे, बंदू लड़का। बाय करो। सुंदर बेटा। अरे सुंदर बेटा। नहीं ले जाएंगे। बाबू को नहीं ले जाएंगे। बाय। लड्डू। वो देख, वो देख, बड़े मम्मी चिल्ला। बाय। ओहो। गाड़ी में बैठी तब बाय करेंगे। हाँ, इधर, इधर करो, इधर बाय करो। बाय बाय, तीजा। अपे अपे घर जा रहे, अपे अपे घर। मुआ। ओहो। बाय। हाँ, खुश होथे ओकर चेहरा ल देख। हाँ। तो संगवारी हो, शीतल मन चले गए घर बाबू सन में, और हमन बाँच गए हन। और एक ठन पोपट हो गए हे, बहुत बड़े वाला पोपट हो गए संगवारी हो। अब का पोपट हो हे तेला दीदी बताही। दीदी, ते बताबे का पोपट हो हे तेला। अभी दीदी बताही का हो गए हमर सन, का पोपट हो गए तेला बता दे। का बतान संगवारी, जब ऑटो आइस, त अतना देर ले ऑटो नहीं आवत रहिसे, और जब ऑटो आइस, त पानी चालू हो गए। आजकल पानी चालू होइस करके चार्जिंग नहीं करथे, संगवारी हो। ई रिक्शा में चार्जिंग नहीं है। हाँ, ई रिक्शा में चार्जिंग नहीं। अब चार्जिंग में जैसे लगाए संगवारी हो, त लाइट बंद हो गई। अब तिजहारी मन लटक गए, यहाँ तो बैग वैग पड़े हे, अब यहाँ लटक गए हन, तिजहारी मन ह सब घोलंड गए हे आज। खाना बनाबो कथन त साग नहीं है। संगवारी हो, न सब्जी नहीं है संगवारी हो। अउ सब्जी ला नहीं, यहाँ लड्डू छोड़े बर चल दे संगवारी हो। हमर दीदी आगे के बात ला बताही संगवारी हो। कैसे बड़ी माँ? कैसे लगा? धमतरी, धमतरी जवइया मन इहाँ लटक गए, वो दे ऑटो खड़े दिखात हे आप मन ला। ए, ऑटो चालू नहीं हो रहा, क्यों बैठे हो तू वहाँ? क्यों बैठे है? इधर आ, इधर आ, इधर आ। हाँ, हाँ मम्मा, बता माँ। मतलब डॉक्टर जाना है। तो ऑटो में चार्जिंग नहीं है तो का कर सकते हैं? हम लटक गए हैं भाई। अब भूख लागत है तो तीजा के रोटी चोराए बैग मन में। वो खा बैठ के। तीजा रोटी ल हेर के खावत हे आगू ले। सोचे रहे हन घर जाके खाबो आराम से, कि त इंचे खाय ल पड़त हे ना दीदी। कुछ खाए के नहीं है त चाय पानी बनाओ, अब देखथन फिर। ए हंडल। तो संगवारी हो, मोर अंकित बेटा ला गाड़ी चलाए के बहुत शौक हे। अउ देख सकथो आप मन ह, यहाँ ऑटो के चाबी ला धर के घूमत हे अउ अपन मम्मी ल बोलत हे, "मैं भी चलाऊंगा मम्मी ऑटो" करके। ओला गाड़ी चलाए के बहुत शौक हे संगवारी हो, बचपन से ओहा सामने बैठथे ना, तो ओला ऐसे फील होथे कि मैं ही ह चलात हो गाड़ी करके। तो ओला बहुत शौक हे संगवारी हो ऐसे गाड़ी वाड़ी चलाए के। और मोर अंकित बेटा भी बहुत क्यूट हे संगवारी हो, और अभी पढ़े ल जाथे। तो संगवारी हो, फाइनली हमन निकल गे रहेन, अउ ऑटो ह तीन बार बंद होए के बाद हमन दूसरा ऑटो ले हन, ले दे के मिलिस हे वहू ह। अउ देख सकथो कतना तेज बारिश होत हे, तो हमन ला फिर से धमतरी में रुके ल पड़िस संगवारी हो। हमन सोचे रहेन कांकेर निकल जाबो मासन करके, लेकिन बारिश बहुत तेज होत रहिस तो रुके ल पड़िस। अउ चार्जिंग वाला ऑटो रहिस संगवारी हो, ई रिक्शा, तो बार बार बंद होत रहिस हे, शायद लोड के कारण और पानी गिरत रहिस ओकर कारण।